नमस्कार, प्रणाम भोजपुरिया समाज। वाह, पावर स्टार पवन सिंह जी के जलवा ऐसे ही जारी रहेला। पावर स्टार पवन सिंह जी के आज एगो गाना टी सीरीज के मेन चैनल से रिलीज भइल बा जी, जौना का नाम ह लुट गए, भोजपुरी वर्जन बा। पावर स्टार पवन सिंह जी के साथे वो फिल्म के वो गाना के फिल्मावल गइल बड़ुए इमरान हाशमी के ऊपर जी। पावर स्टार पवन सिंह जी वो गाना के गौले बनी, जितना अच्छा पावर स्टार पवन सिंह जी गाइला उतने बढ़िया इमरान हाशमी ओमे कलाकारी अपन देखैले बने, उतने अच्छा ओमे एक्टिंग बड़ुए इमरान हाशमी जी के। पावर स्टार पवन सिंह के बात कल जाओ तो पावर स्टार पवन सिंह जी के मखमली आवाज़ जौन बड़ुए वो गाना में इतना मेलोडियस आवाज़ बड़ुए कि का बतावल जाओ। वो गाना जे अभी तक ले नइखे सुनले तो गाना के रउआ टी सीरीज के मेन हिंदी चैनल पे जाके सुनी। गाना एकदम ज़बरदस्त बड़ुए, सुपर हिट गाना। ऐसे तो ओकर हिंदी वर्जन एगो आई रहे गाना, लेकिन पावर स्टार जब वो गाना के गा दिले तो गाना के का बात करे के बा, एकदम सुपर हिट लाजवाब। भोजपुरी के एगो नया पौधान मिलल बा, एगो नया जगह मिलल बा पावर स्टार पवन सिंह के चलते। भोजपुरिया समाज के बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी लगातार कोशिश करत रहिला कि अपना भोजपुरी के कैसे एगो नेक्स्ट लेवल पे ले जाके खड़ा कइल जाओ, ताकि लोग देखे कि इहो एगो भोजपुरी के कलाकार बने, एगो भोजपुरी के बेटा बा जौन की निरंतर भोजपुरी खातिर ही काम कर रहल बा। सबसे बड़ा ई बात बा कि सबके चाह ई रहेला कि हम बॉलीवुड में जाई, हम बॉलीवुड के काम करी, लेकिन पावर स्टार पवन सिंह जी के साथे ऐसन बात ना रहेला। पावर स्टार पवन सिंह जी बॉलीवुड में काम करेले, लेकिन वजह अपना भोजपुरी के लेके वजह भोजपुरी में गाना गावेले पवन सिंह, ताकि पता चले कि हम भोजपुरिया शेर हई, हम भोजपुरी के बेटा हई, तो हम खाली भोजपुरी के ऊपर ले जाए वाला, ओकरा के लेवल बढ़ावे वाला बात करीला। ऐसे हिंदी भोजपुरी दोनों माई ही हमनी के, लेकिन मातृभाषा हमनी के भोजपुरी ही एक चलते भोजपुरी के बढ़ावा देल, और भोजपुरी से ही हमनी के पहचान बा, भोजपुरी से हमनी के भोजन चलता या कपड़ा पहनी या लोग जाने जौन भी होखे वो भोजपुरी के देन बा। तब पावर स्टार पवन सिंह के ई बात बहुत ही अच्छा से मालूम बा, एक चलते पावर स्टार पवन सिंह अपना गाना में वो चीज़ के बार बार पेश करत रहले नया नया लेवल पे। अभी तक गाना के रउआ नहीं सुन ले तो जाके सुन ली, 2 घंटा में एकदम पूरा बवाल मचा दिले वाला, एकदम गर्दा गर्दा कर दिले बा। जे नहीं देखले वो गाना अभी जाके टी सीरीज पर रउआ देखी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती जय माँ विंध्यवासिनी।